असलामेकुम डियर कैंडिडेट्स शबाना नवाज़ तव्हांजे पंहिंजे चैनल शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल में तव्हां सां मुख़ातिबु आहियां डियर कैंडिडेट्स अॼु जो जेको ही क्लास आहे इलाही इम्पोटेंट आहे इस्लामिक स्टडीज़ में बि तव्हां हुनखे काउंट करे सघो था इस्लामियात में बि काउंट करे सघो था ऐं जिन कैंडिडेट टेस्ट ॾिनी हूंदी मुख़्तलिफ़ टेस्ट्स ॾिनियूं हूंदियूं उन्हनि खे ख़बर हूंदी त केतिरनि ई कॉम्पिटेटिव एक्ज़ाम्स में ई सुवालु अची चुका आहिनि अचूं था पंहिंजे सुवाल जे طرف سوال नंबर पहिरियों आहे त पाकिस्तान सुवालु नम्बर पहिरियों आहे त क़रान मजिद खां सभु से पहले किस ज़ुबान में तर्जुमा हुआ असां वटि चारि ऑप्शन्स मौजूदु आहिनि असां ऑप्शन्स नथा पढ़ूं टाइम जे बचति जे करे पर असां वटि ऑप्शन्स आहिनि उर्दु फारसी लातिनी ऐं जर्मनी त हुन जेको सही जवाबु आहे उहो फारसी आहे क़रान पाकजो पहिरियों दफ़ो फ़ारसी में तर्जुमो शाह वली अलाह कयो ठीकु आहे ऐं उनखां वरी असां वटि जेको नंबर ॿियो आहे उहो आहे त उहो पैगम्बर हुयो जेको जानवरनि जूं ॿोलियूं सम्झंदो हुयो दाऊद हज़रत सुलेमान हज़रत नूह या हज़रत यूसुफ़ इस्लाम त उनजो सही जवाबु आहे हज़रत सुलेमान इस्लाम जेको तक़रीबन सत सौ ॿोलियूं ॼाणंदो हुओ मुख़्तलिफ़ु जानवरनि ऐं सुवालु नम्बर टियों आहे त सहाबी आहे जंहिंखे शाइर रसूल चयो वञे थो हज़रत मोसब रज़ीर ताल हज़रत सलमान रज़ीर ताला हज़रत अबू हरैरा रज़ीर ताल या हज़रत हिसान रज़ीरा तालीन त उनजो सही जवाबु आहे उहो हज़रत हिसान रज़ीरा तालीन आहे ऐं असां वटि जेको नेक्स्ट सुवालु आहे त पाण सगरन सली ललम कहिड़े जॻह ते कहिड़े मुक़ाम ते दारलफ़ान तर्फ़ु रवाना थिया यानी कहिड़े जॻह ते वफ़ात फ़र्मायो या हिन दुनिया मां परदो फ़र्मायो ख़ाना काबा बैतुलमुक़दस हज़रत आयशा रज़ील ताल हिजरो या मक़ामी बदर तो जो, जो सही जवाब है हजरत आयशा रजीला हज़रत बीबी आयशा रजीला त पान सगरम सल वसलम की जो जा मोहत्तर माई उन हजर में पान सगरन सल वसलम दुनिया का परदों वफा या रिलत फरमाई हुई अस जो बो सवाल है इजतुलविदा इजतुलविदा जदीने हिजतुलविदा जैसे मदीन का पान सरल वि रवानगी तड़े जानवर से सवा, सवार केंवार हुआ खच्चर ते घोड़े ते या ॾाची ते या हाथी ते या ऊंटनी हिते ऊंटनी लिखियलु आहे चर पे घोड़े पे ऊंटनी पे या हाथी पे त हुन जो सही जवाबु आहे ऊंटनी यानि ॾाचीअ ते हीअ सुवाल असां उर्दू में इन लाइ हलायूं पिया मुंहिंजो हिकु लास्ट क्लास हुओ मां पढ़ियो बि उर्दू में हुयो पर उर्दू में सुवाल जीअं उर्दू मीडियम बि इनखे चङी तरह सां सम्झी सघनि जेकॾहिं वाज़ूकात केॾी महिल मुंहिंजो आवाज़ु नथा सही अंडरस्टैंड करे सघनि थ्रू वॉइस नथा जज करे सघनि त थ्रू स्लाइड्स सही तरीक़े सां समुझी सघनि उनजे करे मां पाण सिंधी में पढ़ां पई पर जेके स्लाइड्स आहिनि उहे उर्दू में आहिनि ऐं थी सघे नेक्स्ट क्लासिस में इंग्लिश में हुजनि उनखां पोइ असां वटि जेको ॿियो सुवालु आहे त पाण सगर सलम ख़ुतबा हिजत उल विदा हिज हिजतल विदा कहिड़े सन में फ़रमायो जंहिंखे त लास्ट सरमन बि चइजे थो त लास्ट सरमन जेको हुयो आख़िरी ख़ुतबो हुयो उहो पाण सर साल विस्रम कहिड़े सन में फ़र्मायो सन अठ हिजरी सन नव हिजरी सन ॾह हिजरी या सन यारहं हिजरी त उनजो सही जवाबु आहे सन ॾह हिजरी में उनखां पोइ आहे फ़तह मका फ़तह मका खां पोइ फौरन बाद कहिड़ी ग़ज़ा थी ग़ज़ाए हनीन ग़ज़ाए अहद गज़ा तब्बू या गज़ाए मोता અનો જે સહી જવાબ આય ગઝવાએ હની એટલે ફતહ મક્કા કા પો જલ્દી જગા જંગ લગી હુઆ ગઝવાએ હની નુઈ ઠીક આસા કે કોશિશ કરન ગોજે તે જે કે ભી ગઝવા થન ગઝવાએ બદરા ગઝવાએ અહદ ગઝવાએ હનીના ગઝવાએ તબુકા ગઝવાએ ખંદક કા ગઝવાએ મોતા હે એ બ્યુ બે લાઈ સારે આ હે ને તો ઓ એસા કે કોશિશ કરે તે યાદ કરન ગોજે મુજે ખ્યાલ મે 23 કા 27 હે મુકે થોડી ક્લિક થે પ્યોતા હે ગઝવા તા હે ને એ ગઝવા તન જંગન કે ચબજે મે 500 सलाहनि हिसो वरितो हुजे उहे असांखे यादि करणु घुरिजनि उनखां पोइ आहे त मको कॾहिं फ़तह थियो ठीकु आहे मका कब फ़तिह हुआ सन छ में सत में अठ में या नव में त उनजो सही जवाबु आहे त सन अठ हेजरी में मको फ़तह थियो असां वटि ॿियो सुवालु आहे त मुसलमाननि जी जेका कहिड़ी पहिरीं जंग हुई जेका ग़ैर अरब क़ौम सां उन्हनि जी जंग हुई हूअं त जेके बि मुस्लमाननि जी जेके जंगूं हुयूं बदर हुई अहदी त उहा अरबनि सां ई हूंदियूं पर उहा कहिड़ी जंग हुई पहिरीं जंग जेका ग़ैर अरबनि सां हुई जंग बदर हनीन ख़ैबर या मोता त हुन जो सही जवाबु आहे जंगे मोता या ग़ज़ाए मोता उनखां पोइ आहे त ग़ज़ाए ख़ैबर में मरहब खे कंहिं कयो हज़रत अबूबकर रजीला त हज़रत उमर फारूक रजी तौना हजरत, हजरत उस्मान गनी रजी तह या हज़रत अली करमलावजा तो उन्होंने सही जवाब हजरत अली करमला वजह तव्हां सभिनी खे ख़बर आहे त हज़रत अली जो लक़बु आहे फ़तेह ख़ैबर ऐं मरहब खे कंहिं क़त्लु कयो हज़रत अली रज़रताल ख़ैर जो क़िलो कंहिं फ़तेह कयो हज़रत अली करमला वजह त अहिड़े क़िस्म सां इलाही जेके सुवाल ईंदा रहंदा आहिनि कज़बा जेको खेबर हुई या खेबर जो क़िलो जेको हुयो उहो मुस्लमाननि लाइ तमामु मुश्किलु तरीन जंग में लेखी वेंदी आहे जो तक़रीबन चालीह ॾींहं उहे क़िले जे ॿाहिरां रहिया ऐं मतिलबु वधीक तव्हां ग़ज़ाए ख़ैबर जी हिस्ट्री पढ़ंदव त तव्हांखे इलाही इंफॉर्मेटिव ऐं इंट्र्स्टिंग नॉलेज मिलंदी क्लास जे हवाले सां मां उन ते वधीक नथी ॻाल्हायां टाइम वधी वेंदो बहिरहाल ग़ज़ाए ख़ैबर जो जेको फ़ातिह आहे हज़रत अली करण लाइ वजह ऐं जेको हुनजो वॾे में वॾो पहलवान हुयो मरहब जंहिंखे क़तलु कयो जंहिंखां पोइ हुननि हार मञी उनजो जेको आहे हज़रत अली खे ऐं हासिलु आहे त मरहब खे क़तलु कयो हो उनखां पोइ असां वटि ॿियो सुवालु आहे तेड़े बाशाह हज़ूर पाक सल वाली वसलम जो बैत इस्लाम जो दावत दावतनो हो इस्लाम जो वो फाड़े छ्य हो नजाशी जाशी परवेज कैसर या मक मक है कैसर या मक जो सही जवाब है आको बादशाह है ઉસરૂ પરવેશ ઓને હુઝુર پاک સલ્લાહ અલહી અલમની તરફ ખંજ કો દાવત ઇસ્લામ જો હયો હયો દાવત નામ હયો ઇસ્લામ જો વો પાડે ચડયો ઓન કા પોસન બી સવાલ આય બયત રઝવાન कड़े सहाबी के बैत रिजवान या सुलह उदेब आंखें चये तो हज़रत अबू बकर रजी करे हजरत उमर फारूक रजी करे हज़रत उस्मान गनी रजील करे या हज़रत अली करमरा वजह के जो सही जवाब है हज़रत उस्मान गनी रजिल ताल बैयत रिजवान थी जो जैक सुलह उदेबि भी वो लिखी हुई वहाँ हज़रत अली करमल वजह हथन मुबारक से लिखी जो को बैत रिजवान थी हुई वह हज़रत उस्मान गनी रजी तला उन उदेबि कब तय पाया चारिजरी पंज इजरी ठीक ए छः इजरी या सत इजरी तुमको सही जवाब है सन छहजरी में गजा एहजाब में ऐं ग़ज़ एज़ाब जेका हुई कंहिंजी तजवीज़ हुई त उन में जेका खॾु खोटी वञे या खंडु खोटि वञे त उन में बि असां वटि चारि ऑप्शन मौजूदु आहिनि ऐं उन जो जेको सही जवाबु आहे हज़रत सलमान फ़ारसी रज़ी लाइ तालीन आहे तव्हां सिंध बुक बोर्ड जे टे चोथें दर्जे में बि इहो सुवालु आहे त हज़रत सलमान फारसी रज़ी ला ताली न इहा तजवीज़ पेश कई हुई त ऐं जेको मदीनो आहे हुनजे टिनि टिनि चइनि तरफ़नि खां उहो सेफ हुयो किॾांहुं दरिया हुया किॾां मतिलबु जंगल हुयो ऐं किॾांहुं को ॿी डिफेंसिव पोज़ीशन हुई पर हिकिड़ो तरफ़ु ख़ाली हुओ जॾहिं खंदक खोटरी वञे ऐं जेका गज़ा आहे खंदक आहे हुनखे गज़ाए ऐज़ाब बि चइबो आहे गज़ाए खंदक बि चइबी आहे ऐं बैटल ऑफ डिच बि चइबो आहे जीअं ॿिए सुवाल ते बि असां अचूं था त ग़ज़ाए ख़ंदका दूसरा नाम कया आहे गज़ाए तब्बू गज़वा आहे एज़ाब हनीन या गज़व ख़ैबर त उनजो जेको सही जवाबु आहे उहो मुंहिंजे मां पहिरियां चयो त ग़ज़ाए एज़ाब गज़व आहे एज़ाब ग़ज़व आहे बैटल ऑफ डिच इहे सभई हिकिड़ी जंग जा नाला आहिनि उनखां पोइ आहे त हुजूर पा कड़ी ग़ज़व़ा में हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि सलम दंद मुबारक शहीद या गजवाए बदर गजबाए अहद गजवाय खंदक या गजबाए अहज़ाब तो को सही जवाब है वो गजवा अहद है पहरी जंग हुई जगह गए बदर बी जंग हुई गजबाए अहद अहद जबल है उन जंग में हुज़ूर पाक वसल्लम जहा दंद मुबारक शहीद थे नवजबला तो फार वरी या खबर फैलए छदी त सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शहीद है जेका बाद में ख़बर पई त इहा ग़लति ख़बर आहे त हज़ूर पाक सलम जा ॾंद मुबारक जेके हुआ उहे ग़ज़वाए अहिद में शहीद थिया हुआ उन खां पोइ आहे त हज़रत हमज़ा जे कातिल जो नालो छा आहे अबू सुफ़ियान ऐं अक़रमा बिन अबू जहल सुफ़ान या वहशी अबिन हरब त हज़रत अबू सुफ़िया जेको हज़रत हमज़ा रज़ीला तालीना आहे उहो हज़ूर पाक सलम जिन जा चाचा मुबारक हुआ ऐं ग़ज़ा बदर में सिपाह सालार हुया ऐं ग़ज़ा ऐं बदर में उन्हनि जो इलाही बेदर्दीअ सां उन्हनि खे शहीद कयो वियो हो ऐं उन्हनि जो जेको कातिल जो नालो आहे उहो आहे वहशी इब्न हरब उन खां पोइ असां वटि ॿियो सुवालु आहे त मशहूरु मुनाफ़िक अब्दुला अबी गज़वाए अहद में केतिरनि माण्हुनि ऐं खे वापसि वठी ऐं हलियो आयो हुयो सौ ॿ सौ टे सौ या चारि सौ त हुन जो जेको सही जवाबु आहे उहो टे सौ आहे ऐं गज़वाइ बदर में मुसलमाननि जो तइदादु टे सौ तेरहं हुयो जॾहिं त काफ़रनि जो सत सौ हुयो ऐं ग़ज़वाए ऐं अहद में वरी जो तइदादु जॾहिं त काफ़रनि जो जज़ें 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 ज़ें ज़ें टे हज़ार हुयो ऐं मुस्लमान ज़ाहिरी उन्हनि खां मतिलबु क्वांटिटी में घटि हुआ तंहिंजे बावजूद बि ईमान जे ताक़त सां उहे ग़ज़ा अहद विढ़णु विया पर उन्हनि उन्हनि मां बि टे सौ साथी साणु करे ऐं मतिलबु धोको ॾेई ऐं जेके वापसि हलिया ग़ज़ा अहद मां उहो अब्दुल्ला आहे जेको अॼु बि तारीख़ में मशहूरु मुनाफ़िक़ जे नाले सां मशहूरु आहे उनखां पोइ आहे त क़रान पाक में कहिड़ी ग़ज़ा खे योम फ़ुरक़ा योमुल फ़ुरक़ान चयो वञे थो ग़ज़ाए बदर गज़ाए अहद गज़ाए ख़ैबर ऐं गज़वा, गज़वा हनीर उनजो सही जवाबु आहे उहा जंग जेका पहिरीं जंग हुई मुसलमाननि जी गज़वाए बदर जंहिंमें मुसलमाननि जो तइदादु इलाही घटि हुयो पर अलाह पाक उन में मुसलमाननि जी ग़बी मदद फ़रमाई हुई ऐं तमामु शानदार फ़तह नसीबु थी मुसलमाननि खे उन जो ज़िकिर क़रान पाक में आहे त उनखे गज़वाए योमुल यो फ़ुरकान जे नाले सां यादि कयो वञे थो ग़ज़ाए बदर खे उनखां पोइ आहे त ग़ज़ाए बदर में कुफ़ार مکہ जीअं सिपाही सालार जो नालो छा हुओ अबू सुफ़ियान अबू लहब अबू जहल या उमिया बिन ख़लफ त ग़ज़ाए बदर में जेको तमामु वॾो ऐं गुफ़ार जो सिपह सालार हुयो अबु जहल हुयो जेको क़तुल थियो हुयो जंहिंखां पोइ उन्हनि खे उन्हनि कुफ़्फार जे दिलनि में बदिले जी आग भड़की रही हुई ऐं उन्हनि जल्दी वरी जंग अहद कई ऐं उन्हनि खे तमामु घणो ग़म गुस्सो ऐं हुयो त असांजो जेको वॾो वॾो सिपह सालार सरदार आहे अबु जहल क़तल थी वियो आहे गज़ बदर में तो जो उनके बदले वर्ण लजबाए अहद विढ़ी वई हुई उन असि बो सवाल गजबाए बदर में मुसलमानों में तैदाद केतरो तुझे चुकी हुए तो गजबाय बदर में मुसलमान का तैदाद ट्रे सौ तेरह हो काफरन तैदाद सत सौ हो उन मस्जिद नब्बी लाय जगह कंखा खरीद कई वही हुई सॉरी जगह कं खरीद कई हुई हज़रत अबू बकर रजीरा ताल हज़रत उस्मान गनी हज़रत उमर फारूक रजीरा तला उस्मान गनी रजीरा तालन अली करमला वजह त उनजो सही जवाबु आहे हज़रत अबू बकर सिद रज़ी अला तालीन जेका मस्जिद नबीअ जे लाइ जॻह ख़रीद कई वई हुई उहा हज़रत अबू बकर सिद रज़ी अला ताल कई हुई ऐं इहो बि हिकिड़ो मशहूरु क्वश्चन अचे थो मुख़्तलिफ़ु टेक्स्ट में सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जी सिंधीअ जे बुक में आहे त उहा जॻह मदीने जे ॿिनि यतीम भाउरनि ख़रीद कई हुई उन खां पोइ आहे त दुनिया जो पहिरियों तहरीरी दस्तूरु कहिड़ो हुयो करारदाे मक़ासिद सुलह उदेबिया मीसा के मदीना या ख़ुतबा हुजत उलविदा दिलास सरमन उन जो सही जवाबु आहे मीसा के मदीना काफ़ी माण्हू सम्झंदा आहिनि त शायदि पहिरियों जेको तहरीरी दस्तूरु हुयो उहो सुलह उदेबिया हुयो पर उनखां पहिरीं जेको मीसा के मदीना हुयो उहो दुनिया जो पहिरियों तहरी दस्तूरु हुयो उनखां पोइ सुवालु आहे त पाण सुख सली लाहियल वसलम अंसारनि जे विच में भाइचारे जे लाइ जेको मुआदो करायो हो, उनके नाले से सज या कड़े नाले से मशहूर है उनका सही जवाब है मवा खाते मदीना मुहाजर अंसारे में बाहर तो मुहाजर और अंसार एक दूसरे के भाई भाई है उन्हनि जे ख़िलाफ़ सॉरी उन्हनि जे विच में जेको अमुन जो ऐं भाईचारे जो मुआदो करायो उन मुआदे खे मवा मदीना सॼो वञे थो उनखां पोइ असां वटि सुवाल आहे त हज़ूर करीम सलाहु वसलम हिजरत मदीना जे वक़्तु पंहिंजे बिस्तर ते कंहिंखे सुम्हण जो हुकुम ॾिनो हुयो हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ीला ताला हज़रत उमर फारूक रज़ी लाइ ताला हज़रत उस्तमान गनी रज़ी लाइ ताला या हज़रत अली करमलावजा त उनजो सही जवाबु आहे हज़रत अली करमलाव जे जॾहिं पाण सगुरनि जा मके में कुफ़ार सख़्तु दुश्मन थी पिया हुआ ऐं उहे मके खां मदीन हिजत करणु वञी रहिया हुआ ऐं गारे सोर में टे ॾींहं टे ट्रेड रातियूं हज़रत अबू बकर सिद्क रज़ीला ताली सां हुया पर पंहिंजे बिस्तरे ते उहे हज़रत अली करमला वजह जिन खे सुम्हारे विया हुआ ऐं मके जे कुझु माण्हुनि जूं इविन काफ़रनि जूं बि उन्हनि वटि अमानतूं रखियलु हुयूं जेके उनजे हवाले करे उन्हनि खे चयो वियो त हीअ सुबुह सवेल तव्हांखे उन्हनि ताईं अमानतूं पहुचाइणियूं आहिनि सो इहे हुआ पंजवीह सवाल त अॼु जो क्लास हिते ख़तमु कयूं था इनशा ताली नेक्स्ट जेको हिन क्लास जो पार्ट हूंदो उन में बक़ाया पंजवीह सवाल तव्हां सां ईअं ई फ़ॉर्मेटिव इस्लामियात इस्लाम एंड इस्लामिक जे हवाले सां शेयर कया वेंदा तव्हांखे क्लास कीअं लॻो इन हवाले सां पंहिंजी क़ीमती राय ज़रूरु ॾिजो ऐं जेकॾहिं शबाना नवाज़ ऑफिशल यूट्यूब चैनल तव्हां नवां आहियो त चैनल खे सब्सक्राइब कजो लाइक कजो शेयर कजो ऐं हिन जेके बि सुवाल उन मां तव्हांखे ऑलरेडी ख़बर हुई या अचनि पिया उहे कमेंट्स में ज़रूरु ॿुधाइजो पंहिंजो ख़्यालु रखिजो निगहबान सिंध सलामत सात सलामत